पाठ करेत. हरे कृष्णा. श्री कृष्णदास कविराज गोस्वामी रचित तुलसी आरती. वृंदाय तुलसी दैव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवत्ये नमो नमः. नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. राधा कृष्ण सेवा पाव्यो यही अभिलाषी नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. जे तुम्हार शरण लोए तारा वंश पूर्ण होए. कृपा कोरी कोरो तारे वृंदावन वासी नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. मोरे ये अभिलाष विलास कुंज दियो वास नयन हरिबो सदा जुगल रूप राशि नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. ये निवेदन धरो साखीर अनुगत करो. सेवाधिकार दियो करो निज दासी नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. दीन कृष्ण दास कोय यही जना मोरा होए. श्री राधा गोविंद प्रेम सदा जिनवासी नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. राधा कृष्ण सेवा पाव्यो यही अभिलाषी नमो नमः. यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. जयो तुलसी महारानी जयो तुलसी महारानी जयो तुलसी महारानी. जयो वृंदे देवे जयो वृंदे देवे जयो वृंदे देवे जयो वृंदे देवे. जय तुलसी महारानी की जय. जय वृंदावन महारानी की जय.
हरे कृष्ण। हरे कृष्णा. आम्ही आता रिसायटेशन स्टार्ट करेत. विद्या माताजी तुम्ही सांगेत. ओके. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ओम परमात्मने नमः. चतुर्थोऽध्यायः ज्ञानकर्म संन्यासयोगः. श्रीभगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वामनवे प्राह मनुरिक्ष्माकवे ब्रवीत्. एवं परंपरा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्ट परन्तप. स एवं मया तेद्य योग प्रोक्त पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हेतदुत्तमम्. अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयाम् त्वमादौ प्रोक्तवानिति. श्रीभगवानुवाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्त परन्तप. अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. वीतरागा भयक्रोधाः मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञानतपसा भूता मद्भावमागताः. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. काङ्क्षन्त कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययं. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षिभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वै पूर्वतरं कृतम्. किं कर्म किमकर्मेति कवयोऽप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. कर्मणो ह्यपि बोधव्यं बोधव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यं गहना कर्मणो गतिः. कर्मण्यकर्म यः पश्चे कर्मणि च कर्म यः स बुद्धिमान् मनुष्येषु स युक्तकृत्स्न कर्मकृत्. यस्य सर्वे समारम्भाः कामसङ्कल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पण्डितं बुधाः. त्यक्त्वा कर्मफलासङ्गं नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किञ्चित् करोति सः. निराश्रियत चित्तात्मा त्यक्तसर्वपरिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण. यदृच्छालाभसन्तुष्टो
द्वन्द्वातीतो विमत्सरः समः सिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते गतसङ्गस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः यज्ञायाचरतः कर्म समग्रं प्रविलीयते ब्रह्मार्पणं ब्रह्महविर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासते ब्रह्माज्ञावपरे यज्ञं यज्ञेनैवोपजुह्वति श्रोत्रादीनिन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्वति शब्दादीन् विषयानन्य इन्द्रियाग्निषु जुह्वति सर्वाणीन्द्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते द्रव्ययज्ञास्तपो यज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रताः अपाने जुह्वति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणाः अपरे नियताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषाः यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातनम् नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्य कुरु सत्तमा एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान्विद्धितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे श्रेयान् द्रव्यमयाद्यज्ञात् ज्ञानयज्ञः परं तप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः यज्ञात्वा न पुनर्मोहम् एवं यास्यसि पाण्डव येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वं ज्ञानप्लवेनैव व्रजिनं सन्तरिष्यसि यथैधांसि सम्मिद्धोऽग्नि भस्मासात् कुरुते अर्जुन ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योगसंसिद्धः कालेनात्मनि विन्दति श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिम् अचिरेणाधिगच्छति अज्ञश्चाश्रद्धदानश्च संशयात्मा विनश्यति नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः योगसन्न्यस्तकर्माणं ज्ञानसंच्छिन्न संशयम् आत्मवन्तं न कर्माणि निबध्नन्ति धनञ्जय तस्मादज्ञानसम्भूतं हृत्स्थं ज्ञानासीनात्मनः चित्त्वैनं संशयं योग मातिष्ठोत्तिष्ठ भारत ओम तत्सत् इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञान कर्म संन्यास योगो नाम चतुर्थोऽध्यायः श्रीकृष्णार्पणमस्तु। हरे कृष्णा। श्रीमद्भगवद्गीता फोर्थ चैप्टर। श्री भगवान वाच
इमं विवस्वति युगं प्रत्यवानहमव्ययम् विवस्योन्मनविप्राह मनोरिष्ठा कविब्रवीत् एवं परम्परा प्राप्तमिमं राजर्षयो विदुः सकाले महता सुवर्णस्य परं तपः अर्जुनवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः तथोमेतद्विजानीयां समादो प्रमाणिति। भगवान वाच बहुनी में पतितानि जन्मानि तव चार्जुन तान्नहं वेद सर्वाणि न तं वेत्थ परन्तप अजोऽपि सन्न्यभयात् मां भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं श्यामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममाययाम् यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि धीरे धीरे जन्म कर्म च मे दिव्या मेवं जो वेत्ति तत्तथा तस्यादिहं पुनर्जन्म नैति मामिति को वितराग भय क्रोधा मनमया मामुपाश्रिताः बहवो ज्ञान तपसा भूत मद भावमागताः ये यथा मां प्रपद्यन्ते तां तथैव भजाम्यहम् मम वर्त्मानुवर्तन्ति मनुष्या पार्थ सर्वतः काङ्क्षन्त्य कर्मणां सिद्धिं यजन्त देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धे भवति कर्मजा न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिः न सबद्धते एवं ज्ञात्वा कृतं कर्म बुद्धिरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् तं पूर्वैः पूर्वोत्तरं कृतम् किं कर्म किं अकर्मेति कवयो पत्र मोहिता तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञस्या मोक्षति शुभात् कर्मणो ह्यपि बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः कर्मण्या कर्मजा पश्येत् कर्मणि च कर्मजः सबुद्धिमान् मनुष्येषु सजुक्ता कृतकर्मभिः यस्य सर्वे समारम्भाः कामसङ्कल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहु पण्डितं बुधाः तस्या कर्मफलासङ्गं नित्यतृप्तो निराश्रया कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किञ्चित् करोति सः निराशीर्यदृष्ट्यात्मा तप्त सर्वपरिग्रहः शारीरं केवलं कर्म
कुर्वन्नाप्नोति किमित्थम्। यदिच्छालाभसन्तुष्टो दण्डातीतो विमत्सरः समसिद्ध्यावसिद्धौ च कृत्यापि न निबध्यते। गतसङ्गस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः जज्ञायाचरतो कर्म समग्रं प्रविलीयते। ब्रह्मार्पणं ब्रह्म हवि ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम् ब्रह्मैन तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना। दैवमेवापरे यज्ञं योगिनो पर्युपासते ब्रह्माज्ञावपरे यज्ञं यज्ञेनैवोपजुह्वति। श्रोत्रादीनिन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्वति सप्तादीन् विषयान्यन्य इन्द्रियाग्निषु जुह्वति। सर्वाणीन्द्रिया इन्द्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते। ब्रह्मजज्ञात् तपोजज्ञात् योगजज्ञात् तथा परे साध्याय ज्ञानयज्ञाश्च जतयो संसितव्रतः। अपाने जुह्वति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्या प्राणायामपरायणः। अपरे नियताहारा प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते जग्गविदो जग्गकपितः कल्मषान्। यज्ञाशिष्यां तो भुजो यान्ति ब्रह्म सनातनम् नायं लोकस्तयज्ञस्य कृतज्ञा कुरु सत्तमा। एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान् विद्धितान् सर्वानैव ज्ञात्वा विमुच्यते। श्रेयान् दृप्तमया यज्ञात् ज्ञानयज्ञा परन्तप सर्वं कर्माखिलं प्राच्य ज्ञाने परिसमाप्यते। तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ते ते ज्ञानं ज्ञानिनः तत्त्वदर्शिनः। यज्ञत्या पुनः पुनर्मोहमेवं जास्यति पाण्डवौ येन भूतान्न शेषेण द्रक्ष्यात्मन्नतो मयि। अपि तेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमा सर्वं ज्ञानप्लवेनैव वृदीनं संतरिष्यसि। यथैधांसि समेद्धोऽग्नि भस्मश्वात्सुरुतेर्जुन ज्ञानाग्नि सर्वकर्माणि भस्मस्वात्सुरुते तथा। न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्क्षणं यो संसिद्ध्य कालेनात्मनि विन्दति। तद्यावां लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः। ज्ञानं लब्ध्वा परं शान्तिमचिरेणाधिगच्छति। अग्नश्चासदधानश्च संशयात्मा विनश्यति। नायं लोकस्ति न परो न सुखं संशयात्मनः।
योग संनष्ट कर्माणं ज्ञान संचिन्य संशयम् आत्मवन्तं न कर्माणि निबध्नन्ति धनञ्जय तस्माद् ज्ञान सम्भूतं हितं ज्ञानासिनात्मना चित्तेनं संशयं योग पातिष्ठोत्तिष्ठ भारत। ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां योग शास्त्री श्री कृष्ण अर्जुन संवादे ज्ञान कर्म संन्यास योग नाम चतुर्थ अध्याय। हरे कृष्णा तुम सगळ्यांक विद्यापै माताजी आणि राजेश्वरी माताजी तुम्ही बारीचंदकन रिसाइट केल्या हरी बोल। तशीची आज तुम सगळ्यांक श्रावणाच्या सुरेश शुक्रारात शुभाशयू आणि आमगेल्या वर्च्युअल चुडी पूजा या जी 2 लोकेशनान तू बारीचंद जाऊन जावन आशिल्ल्या तशी ताका या कोंकण भगवत पुराण टिमाक अभिनंदन दितस। अशी तुम्ही मस्त पुरा नवे नवेची कार्य करका म्हणून विनंती करतस। आजी चॅप्टर 4 ट्रान्सिडेंटल नॉलेज म्हळ्यार ज्ञान कर्म संन्यास योगा अध्यायाक तुमका पुरा स्वागत अस। हांव सुरेख आदिशंकराचार्यान बरयलेल्या श्री भगवत गीता महात्म्याच्या श्लोका 5 सांगून सुर करता। भारतामृत सर्वस्वं विष्णु वक्रत विनिश्रितां गीत गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते। अजे अर्थ कसं म्हळ्यारी गंगा जल पिल्लल्यांक मुक्ती मेळटा म्हणून भगवद्गीता महाभारताचे अमृत सर्वस्व या मूल रूप श्री कृष्णानाची विष्णुनाची सांगिलस। तशी आजी अमृत पिल्लल जनाक कसं सांगचे म्हणून तशी भगवद्गीतेचे अमृत पिल्लल्यांक पुनर्जन्म मेळना म्हणून या श्लोकान तू सांगिलस। काली हर ग्रेस जननी माताजीनं आमक बारी चंद करनो चॅप्टर 3 कर्मयोगा विषयी सांगून दिलेलं। कर्मयोगा कसं म्हळ्यारी आमगेल कर्मा थ्रू आम्ही देवालोट कशी कनेक्ट जाऊ का म्हणल विषयी त्यांनी आमक सांगला। माताजीन आमक काल एक्सप्लेन केलाय भगवद्गीता 2.49 अंतू हेय कृत्य म्हणतना कृष्णान म्हणलं ऐकून अर्जुना कन्फ्युज जाता हांव कशी युद्ध करच्या हेय कृत्य म्हळ्यारी पेस्ताती या पुढे घेऊन युद्ध करू नज नवे हांव युद्ध करचे नकवे हांव या युद्धा हांग तुलन सोण वचवे म्हणून त्या कन्फ्युजन असता। त्या कन्फ्युजनाक क्लियर करूक चॅप्टर 3 तू देवान कृष्णान श्री कृष्णान चंद करनो कसले कर्मयोग मला कसले तू युद्ध कर का तू तुगे ड्युटी म्हणले कुण युद्ध कर का तशीची तू विंगडाल कतीर दुसऱ्याल कतीर युद्ध कर का कृष्णा मध्य दवन कर का म्हणून माताजी नाम सांगिलस। आजी आम्ही चॅप्टर 4 सांगू येतसची हिज ग्रेस बलराम किंकर प्रभुजी हंगेल कार्मिक नेम नगर भारत नायक म्हणून आणि बलराम देश बहरेनांतसचे मूलतः आणि गंगोळी कुंदापूरचे आणि हिज होलीनेस जयपताका स्वामी डिसिपल असची आणि मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह जावनु जोरीवर फर्मांतू वृत्ती रसची। तशीच हंगेल धर्मपत्नी आमक पुरा गोतस हर ग्रेस रेवती प्रिय माताजी आणि हंक एक चल्लस तक्ष म्हणून आम्ही हरे कृष्ण महामंत्र म्हणून प्रभुजी का स्वागत करया। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे। ओवर टू यू प्रभुजी। हरे कृष्णा। थैंक यू माताजी। हरे कृष्णा हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपगदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरु वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगणा रघुनाथान्वितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजना सहितं कृष्ण चैतन्य देवं
श्री राधा कृष्ण पादान सगणा ललिता श्री विशाखान्वितं च। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपीश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण जय म्यूट झालेत प्रभूजी. देवीं सरस्वतीं व्यासं तदो जयमुदीरये। नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवत्युत्तमा श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। गोविन्दाय नमो नमः। गोविन्दाय नमो नमः। हरे कृष्णा. ऐक पडतास ना? क्लियर वय असेल? प्रभूजी, वय क्लिअर हरे असं. कृष्ण. सुरेश दावंगेनो आज आमगेले परब नागर पंचमी आणि तशीची चोडी पूजेचे प्रत्येकल्यान कोनशप्र तदनिमित्त प्रत्येकल्याक हार्दिक शुभाशय. नागर पंचमीचे नागदेवालय आणि तशीची तुळशी महाराणीले आमगेले वेरी केदनाची असीमित कृप असो. कित्याक म्हळ्यार तुळशी महाराणी निमित्ताची आमका कृष्णाले प्रीती प्राप्त जावचे. तन्निमित्त तिगेले मागून घेवन तशीची आणि देवोत्तम परम पुरुष कृष्णा लागी आणि तशीची श्रील प्रभुपादा लागी आणि गुरुवर्या लागी आणि हांगा पुरा अंत झूम ಅಂತ आशिल्ले मालगडे वैष्णव पूर्ण जाणां लागी आशीर्वाद मागून घेवन आजी चारीच अध्याय भगवद्गीतेचे ट्रान्सडेंटल नॉलेज म्हणून हाजे विषयाचे अर्थ करच्याक आम्ही पळोवे. हक्का ट्रान्सडेंटल नॉलेज म्हणताची दिव्य ज्ञान. दिव्य ज्ञान अनेक नाव बरे म्हणताची ज्ञान कर्म संन्यास योग म्हणून. हाजी पुढे दोन चॅप्टर सेकंड चॅप्टर अंतू आम्ही पळयलस की आम्ही ह्या देह नाही आत्म म्हणून आम्ही अर्थ कोण घेतलास. तशीची तिन्नीच चॅप्टर अंतू जननी माताजीन काली घेतले तो आम्ही अर्थ कोण घेतले कर्मयोग. कर्मयोग कसं नाही म्हणून आम्ही अर्थ कोण घेतलास. तदनंतर ह्या येवचे आशिल्ले दिव्य ज्ञान. दिव्य ज्ञान म्हळ्यार ज्ञान कर्म आम्ही कसं करतास पळय. ज्ञान अंतू भगवंता कितेरी आम्ही कसं काम करताची भगवंता रे ज्ञान आणतो आम्ही कसं काम करताची की सांगताची दिव्य ज्ञान. हे ज्ञान आमका मोड ऑफ पॅशन आदुकून मोड ऑफ गुडनेसाक वरच्याक आमका सहाय करता. कित्याक म्हळ्यार कर्म अंत आमी मोड ऑफ पॅशन अंत आसताची. थर्ड चॅप्टरांत आमी पळयलां चढावदान मोड ऑफ पॅशन अंत आसताची. त्या पॅशन आदुकून आमका रजोगुण आदुकून सत्वगुणाक येवच्याक सहाय करता. आणि ते मात्र मोठ न्ही. आणि हे ज्ञान कृष्ण कोण म्हणून कृष्णाले आमगेल भक्ती कशी करेत म्हणून हे दिव्य ज्ञान आमकां दिता. तस जाल्यार हे ज्ञान अर्जुनाक कृष्णान
5000 वर्ष फूड मात दिलेली की आणि ताजे फूड वर आशिल की एटर्नल की म्हणून आम्ही पळवे. सो कृष्ण सांगतास की हांगा हे ज्ञान हांवें सुरेरी सूर्य देवाक विवस्वानाक हांव सांगिल्लें म्हणून सांगता कृष्ण हांगा. विवस्वानो सूर्य ग्रहाचे रायू कसल्याक अक्क सांगिल्लें म्हणून आम्ही पळोवचे गेल्यार सूर्याक कसल्याक सांगिल्लें म्हण पळयल्यार सूर्य हे भौतिक म्हळ्यार मेटेरियल वर्ल्डाचे प्रत्येक ग्रहाचे ग्रहाधिपती सूर्य. प्रत्येक ग्रह तांगेले कक्षेंत ऑर्बिटांत तांणी गुंता आसा म्हळ्यार चलन वलन करता आसा म्हळ्यार सूर्य कारण तांगेले ऑर्डर प्रकार चलता आसाची. त्या मात्र न्ही सूर्याले शाक आणि उजवाडू लाईट अँड एनर्जी प्रत्येक ग्रहाक सूर्या निमित्त मेळता आसा. कितले जावका पळय तितले सूर्य ते दिता आसा. त्या मात्र न्ही सूर्य तागेले पथांत कृष्णाले ऑर्डर प्रकार उत्तर दुखून दक्षिणाक उत्तरायण आणि दक्षिणायण आम्ही म्हणता ते कृष्णाले आज्ञा प्रकार करता आसा. इतलं पुरा करता आसतना त्या विवस्वानाक कृष्णान तागेले शिष्य म्हण घेवन स्वीकार करता. कित्याक म्हळ्यार ताका भगवद्गीते ज्ञान कृष्णान विवस्वानाक दिलेलं आसा. हे कारण भगवंतान प्रथम जावन घेवन विवस्वानाक शिष्य जावन घेतलेलं आसा. तेच विवस्वानान तागेल पूत वैवस्वत मनुक हे ज्ञान दिलें भगवद्गीतेचे यथारूप जावन घेवन. कशी कृष्णाला घेतली की तेची हाजेर यथारूपारी ताणे वैवस्वत मनुक दिले. तेच वैवस्वत मनून ताण सॉरी म्हाका कॉल येयले सॉरी. हरे कृष्ण. सो तागेल वैवस्वत म्हणून कसं केलं म्हळ्यार तागेले पुत्ताक इक्ष्वाकूक हे भुंयचे वयर तागेले फर्स्ट राय जावन आशिल्लो इक्ष्वाकू रायाक दिल्ले. ताका 10 जन पूत वैवस्वत मनुले धांचे पुतान मालगड पूत इक्ष्वाकू. हो इक्ष्वाकू राय कोण म्हण पळयल्यार हो श्री रामचंद्राले वंशज. तागेल वंशजाचे सुरे रायो श्री इक्ष्वाकू रायो. सो हे श्रद्ध देव म्हळ्यार वैवस्वत मनु तो हे भुंयचे वयर आयिल्ले तसले फर्स्ट तागेले राय इक्ष्वाकूक हे ज्ञान दिता. आम्ही लेखील प्रकार भगवद्गीतेच्या 5000 वर्ष पूर्वे नाही. इक्ष्वाकू केदन आयिल्लो हे त्रेतायुगांतू आयिल्लांत 20 लक्ष 5000 वर्ष पुढे हे ज्ञान ताका वैवस्वत म्हणून देखून मेळ्ळें. हे वैवस्वत मनु कोणाले देखून मेळ्ळें? विवस्वान तागेले अन्नाले देखून मेळ्ळें. त्या कितले वर्ष पुढे साधारणशे आशिल्ले म्हळ्यार 1,12,04,00,000 वर्सां पशी चड वर्ष पुढे हे ज्ञान वैवस्वत मनुक मेळ्ळें. या वैवस्वत मनुक तागे पशी पुढके जावन विवस्वानाक आनीक कितली कोटी वर्ष पुढे मेळ्ळें. तशी आम्ही पळोवचें म्हणून जाल्यार हे ज्ञान पळय एटर्नल केदना आशिल्लेची. तद्निमित्त भगवद्गीता कोण सांगताची 5000 वर्ष पुढे आता कोणके बरे येयले म्हणून पळयल्यार हे तप्प कल्पना. हे अनेक अर्थ कोण घेवेत कसं म्हळ्यार कृष्णान ताका फर्स्ट वैवस्वताक तागेले शिष्य जावन घेवन स्वीकार केले. हे वैवस्वतान कसं केले म्हळ्यार तागेले पुत्ताक विवस्वत मनु ताका स्वीकार शिष्य जावन घेवन स्वीकार केले. वैवस्वत मनु ब्रह्माले एक दिवसांतू 7 मनव ब्रह्माले एक दिवसांतू 14 मनू असतात. एक मनू म्हळ्यार 71 टाइम्स चतुर्युग म्हळ्यार आम्ही सांगता सत्ययुग त्रेतायुग द्वापर युग कलियुग या 4 युग एक जाल्यार एक सायकल. तसले 71 टाइम सायकल जाल्यार तसले एक तागेले वैवस्वत मनवले आयुष्य. तशीच
14 मन उदल म्हणून जाल्यार एक दिवस ब्रह्माले तस जाल्यार हे ज्ञान केदना आशिल्लें एटर्नली आशिल्लें ज्ञान केदना कसं आसता म्हळ्यार हे परंपरे दुखून येता आसता कशी कृष्णान वैवस्वताक घेतली की वैवस्वतान दुखून विवस्वाना घेतली की विवस्वाना दुखून इक्ष्वाकू दुखून आयिल्लें हे ज्ञान कसं जाता म्हळ्यार परंपरे आयिल्ले निमित्त कृष्ण कसं म्हणटा म्हळ्यार छेद जाल्लें तन्निमित्त हे विज्ञान नष्ट जालेलें म्हणके दिसता तन्निमित्त हांव तुका हांव ज्ञान दितास म्हणून सांगतास कित्याक ज्ञान दितास म्हणून कृष्ण हांगा विवरण दितास कित्याक अर्जुनाक मात सांगतास नेपास हे भगवद्गीते ज्ञान म्हळ्यार भगवद्गीते ज्ञान कृष्ण अर्जुनाक दितास कसले म्हळ्यार तू मिगेलो भक्तू आणि मिगेले फ्रेंड स्नेहित म्हळ्यार फ्रेंड मिगेले तद निमित्त तुका सांगतास कित्याक म्हळ्यार ताका एनवीनेस नसना हे भगवंताले ज्ञान रहस्य कळच्याक ताका इगरनेस असता तन्निमित्त हे भगवद्गीताचे आमकां कोणाक इन्क्विजिट आसता पळय तांकां मात्र हे भगवद्गीते ज्ञान कृष्णाले परंपरेचे म्हळ्यार गुरु शिष्य परंपरे दुखून आमकां अर्थ जाता तस जाल्यार हे क्वालिफिकेशन कसं भगवद्गीते अर्थ करून घेवच्याक म्हणून पळयल्यार आमी एक भगवंताले भक्त जावन आसता कृष्णान सांगिल्लें म्हणके अर्जुनान म्हणके आमी भक्त जावन आसता आनीक आमी एक डिसिप्लिन सेक्शनान म्हळ्यार गुरु परंपरे दुखून आमी हे ज्ञान घेवचें जाता म्हणून अर्थ करून घेवता सो गुरु परंपरे देखून अर्थ करून घेवता म्हळ्यार कशी अर्जुनान कृष्णाक ताका तागेले गुरु म्हणून स्वीकार केलेले कशी एका अध्यायांचो खंयचे श्लोक ते 7 कार्पण्य दोषो हत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेता यश्रेयसा निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शादि मां त्वां प्रपन्न म्हणून सांगतास हांव तुका शरण जाता तुगेले शिष्य म्हणून म्हाका स्वीकार करी म्हाका कसं नमने श्रेयस म्हणून तू निश्चय जावन म्हाका सांग म्हणून कृष्णाक अर्जुन मागता तुगेला शरणाक आयला म्हणून सांग ताजे फुड ते कृष्ण हे भगवद्गीते ज्ञान ताका दिन असता तन्निमित्त तो केदन शिष्य म्हणून स्वीकार जाले की भगवंतान ताका केले की तदनंतर हे भगवंतान ताका ज्ञान दिवच्याक सुरू केले तस जाल्यार हे ज्ञान आमकां हे परंपरे दुखून मेळका म्हणून आमकां अर्थ जाता तद मात जाल्यार मात्र आमकां भक्ती मार्गाक आशिल्ले वचच्याक आमकां इजी जाता न्ही जाल्यार हे भगवद्गीते म्हळ्यार एक सादारणशे एक अर्थ करून घेवच्याक भगवद्गीतेचे कसं म्हणचे भगवद्गीतेचे तत्व अर्थ करून घेवच्याक जटील इंट्रिकेसी भारी कष्ट भगवद्गीता अर्थ करून घेवच्याक हे आमी केदारना भगवंताले भक्त जाल्ले की आणि भगवंताले एक सांगिल्लें म्हणके आमी परंपरेन तो एक गुरूक स्वीकार केला की तेदन मात्र आमकां हे भगवद्गीते अर्थ जाता म्हणून आमी हांगा अर्थ करून घेवया तदनंतर कृष्ण सांगता कसं म्हळ्यार हे परंपरेंत आयले नंतर कृष्ण अर्जुन तागेले शिष्य जाल्लो कुळे शिष्यान कर्तव्य कशें भगवान तागेले गुरुले सेव करचे आणि ताका कसनय एक डाऊट आयले म्हणून जाल्यार कसनय एक विशयाचे ताका अर्थ जायनी म्हणून जाल्यार ताणे प्रश्न गुरुले करता तेंची तो सांगता कसं म्हळ्यार तूं सांगतास की हे विवस्वानाक सांगिल्लें हे विशय विवस्वानाक कशें सांगिल्लें तुवें विवस्वान कितली वर्स आमी आतां अर्थ करून घेतले कितली कोटी वर्स पुरतो आशिल्लो असं तूं मिगे पशी एक स्वल्प महिन्याचे एक 6 महिने की 8 महिन्याचे होडू आणि मिगेले प्रायाचे तू कशी ते विवस्वानाक सांगिल्लें म्हणून अर्जुन कृष्णाक प्रश्न करता हे आमकां एक म्हत्व जालेलें एक प्रश्न अर्जुनान निमगेलेलें आमकां अर्थ करून घेवचें कित्याक म्हळ्यार हे दिव्य ज्ञान आमकां मेळका म्हणून जाल्यार आमकां हे म्हत्व प्रश्नाचे अर्थ जावका कित्याक म्हळ्यार भगवंतान हे
अध्यायांतू 4 विभाग जावन सांगिल्लो आसा. एक दिव्य ज्ञानाचे विषय, दिव्य ज्ञानांत विशयांतू कसं दिव्य ज्ञान कशी मेळत, ट्रान्सडेंटल नॉलेज कशी मेळत आणि ते दिव्य ज्ञानाचे उपयोग कसले म्हणून सांगिल्ले एक विभाग. आणि दोन्ही विभागांत सांगिल्लो आसा कर्मा विषय सांगिल्लो आसा. कर्म म्हळ्यार कसं नाही म्हणून सांगिल्लो आसा. हे दोन्ही विभाग. तिन्ही विभागांत सांगिल्लो आसा कसं म्हळ्यार वेगवेगळ्या टायपाचे यज्ञ सॅक्रिफायसेस भगवंतान सांगिल्लो आसा. लास्ट विभाग सेक्शन म्हळ्यार कन्क्लुजन भगवंताले एक कन्क्लुजन सांगता कसं श्रेष्ठ म्हणून भगवंत सांगता कसं करता आम्ही या दिव्य ज्ञान घेतल्यानंतर कशी पावयत म्हणून भगवंतान सांगचे असते. ते फोर सेक्शन्स भगवंताले दिव्य ज्ञानान. सो हांगा सांगिल्लें आसा ह्या प्रश्न अर्जुनान निंबूचे एक महत्वपूर्ण कित्याक म्हळ्यार हांगा अर्थ जाता की कृष्ण सांगता तू आणि हांव अनेक जन्म आयलेची, मात्र खंयचे जन्म तू घेतला की तुका उडगास ना, हांव प्रति एक जन्माचे म्हाका उडगास आसा म्हणून सांगता. श्री भगवान वाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेद परन्तपः म्हणता. कृष्ण हांगा सांगता कसं न्ही हांव प्रत्येक जन्माचे म्हाका उडगास आसा. अर्जुनाक सांगता तुगेले फुडल्या जन्मात तुका उडगास ना म्हणून सांगता. हे कसं एक कृष्णाक प्रत्येक जन्माची कशी उडगास दवरत ताणें आणि अर्जुनाक कसं हें साध्य ना ह्या म्हणून आमकां प्रश्न येवच्या पुरो न्ही. हें तशेंच म्हणून जाल्यार कृष्ण प्रति एक जन्म घेता म्हणून जाल्यार तागेले देह चेंज जायना, नेवर चेंजेस हिज स्पिरिच्युअल बॉडी म्हणून सांगतात. तेची प्रभुपाद हांगा भावार्थ सांगता अशी अद्वैतम अच्युतम अनादि अनंत रूपम आद्यम पुराण पुरुषम नवयं वनं च वेदेषु दुर्लभ अदुर्लभ आत्मभक्तो गोविंदमादि पुरुषम तमहं भजामि. ब्रह्मसंहितांत 5.30 कसं म्हळ्यार इज नॉन ड्युअल म्हळ्यार विंगड नाही. अंत दोन मिनिंग आसा अद्वैतांत. प्रभुपादान अंत सांगिल्ले प्रकार अद्वैत म्हळ्यार देव अनेक इन्कार्नेशन म्हळ्यार अवतार घेता. लायक राम, नरसिंह, मत्स्य, कूर्म, वराह, मस्त 10 नमुन्याचे की 20 नमुन्याचे अवतार कितले पळय केदान पळयल्यार एक समुद्राचे पाळ कितले आमकां काउंट करूं जायना तशी भगवंताले अवतार असते. कशी आम्ही अर्थ करून घेवचे म्हळ्यार अद्वैत तागेले आणि ते अवतार आणि तागेले ओरिजिनल सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेडाक कृष्णाक कसले डिफरन्स ना. कशी एक अर्थ करून घेवचे आम्ही भौतिक अंत म्हळ्यार एक आम्ही झेरॉक्स मशीनांतू एक ओरिजिनल पेपर दवरून घेवन ताजे फोटो आम्ही 10 कॉपीज म्हणून ओतिल्यार पटा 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 म्हणून कॉपी येता न्ही. ते ओरिजिनल कॉपी तशी असता जाल्यार कॉपी येवचेच पळय ताजे मणके असता चिकेची बट चिके लिटल डिफरंट अशा पुरो. तशीच भगवंताले विंगड अवतार असल्यारीची तो कृष्ण देवोत्तम परम पुरुष तागेले दुखून येता अद्वैत तो नॉन ड्युअल इज नॉन डिफरंट. अनेक अर्थ कसं सांगता म्हळ्यार प्रभुपाद अद्वैत म्हळ्यार तागेले देहाक आणि आत्माक कसनेची व्यत्यास ना ते म्हणून सांगताची. त्यांची अनेक आणि अच्युत इनफॅलेबल म्हळ्यार तो ह्या भौतिक जगत्यांत आयल्यारीची तो तागेले हे संपर्कार असल्यार तागेले आध्यात्मिकांतूची आसता तो ते अर्थ करून घेवपा. आणि तशीची नव यौवनांच्या म्हळ्यार केदानाची इज अ स्वीट 16 टीनेजर असता तो. आमगे टीनेज म्हळ्यार ऑलमोस्ट 18 इयर्स असतो केदान पळयल्यार आमकां टीनेज जावका म्हणून सांगल्यार आमी ऑलरेडी क्रॉस जाल्लीची अनेपास टीनेज जावका म्हणून अनेपास आमकां जल्म घेवपाक. बट कृष्णाले टीनेज केदानाची परमनंट 18 इयर्स इज नव यौवनांच्या.
फूड आशिलो आता असं आणि मुखार सुंदलेरीची असत तो तन्निमित्त ही इज अद्वैत अच्युत म्हणून आमी अर्थ कोण घेवता तेव्हा सो तन्निमित्त गेले कितकी जल्म आयले रेची तो ही इज नॉट डिफरंट ही इज द सेम तन्निमित्त हे अर्थ कोण घेतले आमकां कसं प्रयोजन कसं नाही आज निमित्त हे आध्यात्मिक शरीर तगेले सांगता कृष्ण हांव अजोपि सन अव्ययात्मा भूतानामीश्वरोपि सन प्रकृतीम सामदिष्टाय संभवात्मा मायेया म्हणून सांगता म्हाका जल्म ना आणि आध्यात्मिक शरीर म्हगेले क्षय जायना आणि प्रति युगांत आध्यात्मिक मूल अंदकून हांव येता म्हणून कृष्ण सांगता सांगा आमकां अर्थ कोण घेवची कशी म्हळ्यार हे प्रति एक जल्म येता आसतना ताण जल्म घेता आसतना तो आध्यात्मिक शरीरांत येता म्हणून सांगता कृष्ण हांगा तेंची कृष्ण हांगा येवचे आशिल्लें ताणें संभवामी अवतार घेता आत्ममायेया म्हणून सांगता कशी म्हळ्यार भगवंताले जल्म घेतलो म्हणून जाल्यार तो आध्यात्मिक शरीरांत येता बट ताका कितें आमी सांगताची भगवंतान जल्म न्ही आमी सांगचे केदारनाथचे कृष्ण जन्माष्टमी म्हणून बट एक्चुअली भगवंताले अवतार दिवस ते अवतार येवचे ताणें ते अवतार म्हळ्यार कसं म्हळ्यार अवतरण म्हळ्यार डिसेंडिंग म्हळ्यार अवारोहण म्हळ्यार वयर दुखून तागेले आध्यात्मिक जगत दुखून हे भौतिक जगत यांत भगवंतान येवचें ताका डिसेंडिंग प्रोसेस म्हणटाची कसं म्हळ्यार अवारोहण प्रोसेस अनेक असं एसेंडिंग प्रोसेस आरोहण प्रोसेस आरोहण म्हळ्यार तग्गू करून वयर वच्चे कशी वेंकटरमणाले आमी रथोत्सव जाताना वेंकटरमण पल्लंकीर बैसूंक घेवन तागेले गर्भगुडी दुखून पल्लंकीर बैसूंक घेवन सुतुकाण घेवन कडेरी रथार वयर वताना रथारोहण म्हणून सांगताची तेंची आरोहण म्हणून सांगताची वयर एसेंडिंग प्रोसेस बट देवान केदारनाथ तागेले आध्यात्मिक लोका दुखून भौतिक लोकार येतात की ताका म्हणजे अवतरण म्हणून सांगता वयर दुखून तो तागेले एक कार्याक हांगा येता म्हणून अर्थ कोण घेवता त्या निमित्त हे अर्थ कोण घेतले आमकां कसं एक प्रयोजन आमकां म्हणून सांगल्यार अंतू भगवंतान दोन्ही श्लोकाचे उदाहरण दिलेले आसा सॉरी ताजे पुढे एक सांगता कृष्ण हांगा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य ददात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे म्हणून सांगता हे आमकां खंय आयकलां म्हणजे श्लोक न्हय B.R. चोप्राले महाभारतांतू हेचे श्लोक प्रतिपटी सांगता आसाची यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं म्हणून सांगतात हांव केदन अधर्म जातकी अवनती जातकी हांव तेदना हे धर्म संस्थापन करच्याक साधूक रक्षण करूक आणि दुष्कृतांक मारच्याक हांव येता आसता म्हणून सांगता कृष्ण त्या निमित्त हाजी सिग्निफिकन्स कसं नाही हाजी सिग्निफिकन्स कसं नाही म्हणून पळयल्यार आमकां हे अर्थ जाता भगवंताने अवतरण घेवचे आणि हे पूर आमी अर्थ कोण घेतले म्हणून जाल्यार जन्म कर्मच मे दिव्यम एवं येवेति तत्वतः त्यक्त्वा देह पुनर्जन्म नेति मामेति सोर्जुन भगवंताले ऍक्टिव्हिटीज आणि तागेले हे जल्म आमी अर्थ कोण घेतले म्हणल्यार हे आमकां पुनर्जन्म ना म्हणून सांगताची पुनर्जन्म ना म्हणून सांगल्यार कित्याक पुनर्जन्म ना कशी त्या खंयच्या प्रोसेसार सांगता आसाची म्हणून सांगल्यार भगवंतान सांगता आसा यो वेति तत्वतः दिव्य जन्म कर्मच मे दिव्यम एवं यो वेति तत्वतः तत्वतः म्हळ्यार कसं नाही म्हळ्यार हॅज इट इज कशी विदाउट एडल्ट्रेशन जस्ट आमी आतां ते सांगिल्ले प्रकार आमी विंगड सिरियल पळयताची सिरियल पळयला कृष्णाले आमगेले B.R. चोप्रा सिरियल पळयल्यार कृष्णाल सिरियल पळयल्यार आमकां त्यक्त्वा देह पुनर्जन्म नेति मामेति सोर्जुन जावचे साध्य आसवे ना अंत कोडेच आमकां एक सादारणशे एक
एक पायस ऍक्टिव्हिटी मेळच्या पुरो क्रेडिट मेळच्या पुरो पुण्य फल मेळच्या पुरो बट तत्वतः म्हळ्यारी भगवंताले अद्वैत रूप जालेले ते तागेले अच्युत जालेले ते आमके अंडरस्टँड करता ते तदन मात्र आम्ही वी आर क्वालिफाईड टू गो बॅक टू गॉड इट. सो कृष्ण हांगा त्या विषयी सांगतास ताजी कितेरी आम्ही सांगताची भगवंतान अवतार घेतलेला का जन्म तागेले जन्म तिथी न्ही तो ही इज अजोपी म्हळ्यारी अनबॉर्न तस जाल्यार भागवतमान ताणे सांगेले कसं म्हणून सांगल्यार ही इज हॅज टेकन अ बर्थ फ्रॉम देवकी अँड नंद महाराज सॉरी देवकी अँड देवकी देखून जन्म घेतलेलो म्हणून सांगेले असतं. तस जाल्यार हे कसले कशी ते आम्ही अर्थ कोण घेवेत म्हणल्यार भगवंताले एक कारुण्य करुणा अनंत कारुणांतो हे एक कारुण्य कशी म्हळ्यार तागेले भक्त जाल्यारीची तांकां तांगेले आनमसी जावन घेवन तांकां स्वीकार करचे कित्याक म्हळ्यार हांनी फुडली जन्मांतू मस्त तपस केलेली की मस्त म्हळ्यार प्रश्न कितकी वर्स फुडें तांणी तपस करून घेवन म्हाका भगवंतान म्हणकेची म्हाका चडूं जावका म्हण घेवन तपस केलेली की कसं कोण हे म्हळ्यार प्रश्नी आनी सुतपान हांनी फुडली जन्मांतू प्रश्नी आनी सुतप जावन आसताची प्रश्नी आनी सुतपान जन्म मस्त वर्स सुतपा म्हळ्यार सु म्हळ्यार रिगरसली तपा म्हळ्यार हे करचे तप करता आसतलो तेदना आनी तप केलेले निमित्त भगवंतान मागची घेतानी तुमगेले मणकेचे म्हाका एक चेडूं जावका म्हण तेदन कृष्ण सांगके तुगे मणके न्ही हांव जावन घेवन येता म्हणून घेवन हांवाची तुमगेल्यांतू जल्मा येता पूत जावन घेवन म्हणून तांकां वर दिवची तेद निमित्त प्रश्नी गर्भा फर्स्ट जल्म तांगेल्यांतू प्रश्नी आनी सुतपाल पूत प्रश्नी गर्भा तशीची नेक्स्ट जल्मांतू कश्यप आनी दितील पूत कोण म्हळ्यार उपेंद्र म्हळ्यार आमगेलो वामन देव तशीची या थर्ड जन्मांतू कृष्ण जावन घेवन जन्म आयलो तन्निमित्त कृष्णाले अनेक जन्म आयल्यारीची तो सेम तागेले अजोपी म्हणून आम्ही अर्थ कोण घेवेत तन्निमित्त भगवंताले असीमित कारुण्य तांगेले वेरी भक्ताल वेरी तागेले आवस आनी बापूस जावन घेवन स्वीकार करचे म्हणून आम्ही अर्थ करत तन्निमित्त आम्ही केदाना लेक्का भगवंतू आमगेल म्हणकेच एक सामान्य मनुष्य न्ही मस्त जन सांगताचे कितल्याक सामान्य मनुष्य क्षत्रिय अशी प्रमाण बट हे भगवंताले एक लिहिले आम्ही अर्थ कोण जाल्यार आमकां कसं म्हणे फल म्हणून भगवंत सांगता असं कसं म्हळ्यार वीतराग भयक्रोध म्हणून सांगता वीतराग भयक्रोध म्हळ्यार कसं नाही म्हळ्यार आम्ही मुक्त जाताची राग आणि भय आणि क्रोधान या तीन नमुन्यांचे अंत दुखून आम्ही भायर येताची राग म्हळ्यार अटॅचमेंट आणि भय म्हळ्यार आमकां भय गोत आसता प्रत्येक सो आणि क्रोध या तीन नमुन्याची कोणी सांगू जायना की हांव फ्री फ्रॉम ऑल दिस वन ऑर अदर वी आर अटॅच्ड फॉर दिस वन एटलिस्ट वन तन्निमित्त आम्ही केदानाची ह्या अंत दुखून कसं करतात म्हणजे भय असं म्हणून जाल्यार आम्ही खंयचे एक विंगड थिंग्सा वयरी आम्ही अटॅचमेंट घेताची आम्ही आश्रय घेताची तेच भगवंताल वयरी कृष्णाल वयरीच आम्ही आश्रय घेवन आम्ही असं म्हणून जाल्यार भगवंताले वरी आश्रय घेवन असं म्हणून जाल्यार आम्ही मुक्त जाताची वीतराग भय क्रोध म्हणून सांगताची कृष्ण सांगता त्या जाल्यार कसं आमकां प्रयोजन तू म्हणल्यार कृष्ण सांगता आम्ही फुडल्या श्लोकात सांगेन म्हणके तत्वा देहम पुनर्जन्म नेति मामेति सोर्जुना हे ध्येय सोडल्या नंतर आम्ही भगवत धामाक वच्चाक साध्य जाता म्हणून कृष्ण सांगता सो तस जाल्यार भगवंताले हे खंयचे कोण शरण जाता की तागेले विशय जावन भगवंतान सांगिल्लें आसा सो भगवंतान हे 13 आणि 14 श्लोकांत आणि विवरण जावन घेवन आनीक चड तागेले जन्माचे
विषय जावन घेवन सांगेल आसा आनी चड कित्याक म्हळ्यार मस्त जेवन सांगताचे आतां सांगेल प्रकार कृष्ण वरे आमगेले वणके एक मनुष्य जावन हे जल्मा येयलो आनी सांगतात केलो जण तो दैवी दैवी तागेले दैवीक गुण तागेले येवन येवन तो देवशी दिसता आसा आनी केल्लो जाण सांगताची तो क्षत्रिय जावन तूं जल्म घेतिल्ले निमित्त तो क्षत्रिय तो ब्राह्मण न्ही आनी क्षत्रिय जावन आशिल्ले निमित्त तो देवोत्तम परम पुरुष न्ही म्हणून सांगता आसा ताजे कितें भगवान सांगता आसा हे चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागश तस्य कर्तारपि माम नित्य कर्तारव्ययम म्हणून सांगता कृष्ण हांगा कसं म्हळ्यार हे 4 वर्ण हांवेची कर्माक आनी तांगेले मनुष्याले गुणाचे वैरीत हांवेची सृष्टी केलेले हांवें वर्ण सृष्टी केलेले जालें की हे सृष्टी केलेले जाल्यारची हांवेची जाल्यारीची त्या बदलावण नातिलो अव्यय हांव ताजे निमित्त हांव अकर्तर म्हणून सांगता आसा म्हळ्यार आमी अर्थ कोण घेवका भगवंत देवकील पूत जावन घेवन आयल्यारीची तो वसुदेव आनी देवकील पूत जावन घेवन तो क्षत्रिय जावन घेवन जल्मार आयल्यारीची तागेले पळयल्यार विंगड नमुन्याचे आमकां गोतस वर्ण आमकां गोतस कसं एक ब्राह्मण क्षत्रिय शूद्र वैश्य हे 4 नमुने वर्ण प्रत्येकल्याक गोतस हे क्षत्रिय जावन घेवन आयल्यारीची तो विंगड 4 नमुन्याचे वर्णाचे काम केला ताणें उदाहरण दिता आमी सांगता तुमकां पुत्र कोण देवकी आणि वसुदेवाल पूत जावन घेवन क्षत्रिय जावन घेवन आयलो तशीच अर्जुनाल काम कोण कसं केलं ताणें शुद्धाल काम केलें सुताल काम ते एक्चुअली ते चॅरिटीर जावन घेवन फर्स्ट आमी पळयलें अर्जुनान सांगचे तूं मागीर चॅरिटी घेवन घेवन तांगेले वेद राबाय म्हणल्यार सीधा कृष्णान तांगेले सांगेल आज्ञा पालन करून मुखार व्हेल्लेलें आसा ते शुद्राल काम केलेलें आसा तेची आनी कसं ब्राह्मणाल काम जावन घेवन कसं ब्राह्मणाल पठन पाठन यजन याज्ञान पण पठन आनी करका आनी पाठन वरे करका विंगड जनाक पाठन वरे शिकोका भगवत ज्ञान दिवका तेवे कृष्णान भगवत गीते दिवन घेवन आनी विंगड टाइम मारी द्रौपदीन की अर्जुनान की युधिष्ठिरान की प्रश्न निमगेले तांकां पुरा तांकां ज्ञान दिलेलें आसा ते ब्राह्मणाल काम केलेलं आसा सो क्षत्रिय जावन घेवन आशिल्लो वैश्य जावन घेवन तो नंद महाराजाले आनी यशोदाले पूत जावन घेवन वरे तांगेले वरे ऍक्ट केलेलो आसा तसं जाल्यार भगवंत हे पुरा वर्णाचे मिरून आशिल्लो सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड ही इज नॉट बिलोंग्स टू एनी वर्ण सो वी हॅव टू अंडरस्टँड दिस वन सो भगवंत सांगता आसा हे कोण अर्थ कोण घेत की सो त्यांनी हे कसले एक कर्माक म्हाका अंटना आनी हे कर्मफलाचे हांव हे खंयचे कर्म म्हाका हांव इच्छ करना ताजे निमित्त हांव हे कोण अर्थ कोण घेत की म्हगेले हे जल्माचे आनी कर्माचे ते फलापेक्ष कर्म बंधना दुखून तो मुक्त जाता तशींच तो कसं सांगता म्हळ्यार ये येता माम प्रपद्यन्ते कोण म्हाका तशी शरण जाता की तांकां हांव मागेले अनुग्रह दिता म्हणून कृष्ण सांगता ताजे निमित्त आमी अर्थ कोण घेवत देवोत्तम परम पुरुष कोण कृष्ण म्हणून आमकां अर्थ जाता ताजे निमित्त कृष्ण सांगता हांगा नंतर हे दिव्य ज्ञानाचे दिव्य ज्ञान नंतर भगवंत नेक्स्ट सेक्शन येता कसं म्हळ्यार कर्मा विषय जावन घेवन almost from 15 to 23 ते भगवंत सांगता संघ 23 ते ऑलमोस्ट सांगता विंगड नमुने कर्माचे विषय भगवंत हांगा सांगता sorry not 15 it is from 16th onwards दुखून सांगता हे 15th कसं सांगता म्हळ्यार हे प्राचीन जालेले हे ज्ञान रायान आनी कोण लिबरेटेड सोल आसा पळय हे दिव्य ज्ञान अर्थ कोण घेतिले हे तत्वतः हांव सांगेन म्हणटात
श्लोक ये येतामां प्रपद्यन्ते नहीं सॉरी जन्म कर्म च मे दिव्यम एवं एवेति तत्वता तत्वता कौन अर्थ कोण घेत की तागे दिव्य स्वभाव अर्थ कोण घेत की आणि तजवेर काम करता की तानी मुक्तात्मा म्हणून सांगतात तेच तांगेले फुटस्टेपारी अर्जुना तू काम करी कर्म करी म्हणून कृष्ण 15th श्लोकार सांगतास तन्निमित्त कसं मने कर्म म्हणून भगवंतान 16 to 23rd ते विषयान सांगतास कसं मने कर्म असं म्हणून सांगतात आम गोत्तशील प्रकार दोन नमुन्याचे आमका एक स्वर्गार वच्चे एक नरका वच्चे खंयचे नमुने कर्म ते पाप आणि पुण्य म्हणतात आमकां युजली म्हाका हाजे फुडें भगवद्गीता वाचूचे सॉरी इस्कॉन हाचे फुडें दोन्ही गोत्तशिले एक स्वर्गार वच्चे एक नरका वच्चे पाप आणि पुण्य हे दोन्ही गोत्तशिले हाजे नंतर भगवंतान सांगता कर्म अकर्म आणि विकर्म ह्या 3 विषय जावन घेवन भगवंत सांगता आसा तस जाल्यार कर्म म्हळ्यार कसं नाही म्हळ्यार आम्ही कसं एक काम केलेला का कर्म म्हणतात त्या कर्म आमका आता सांगेन म्हणकर पुण्य दिवच्या पोरो दव पाप बरें जावच्या पोरो आम्ही कसं लायक काम केल्यार एक पुण्य जाता आणि पाप काम केल्यार सॉरी लायक काम करल्यार पाप जाता कशी आम्ही एक बँकांत दुड्ड घाल्यार क्रेडिट आणि डेबिट जाता की बँकांत मात्र कसं नाही क्रेडिट जाता मागशी बॅलन्स शीटांत डेबिट वर जाता बट आणि तो तशी नाही आम्ही कसं काम करता की ते विंगड सेपरेट अकाउंट आणि कर्म विंगड अकर्म विंगड आणि अनेक खंयचे अकर्म वरे विंगड अनेक निषिद्ध कर्म वरे विकर्म वरे विंगड ते तिन्ही अकाउंट डिफरंट अकाउंट बँकांत डेबिट क्रेडिट जाता हांगा तशें नाही आम्ही कसं कर्म करता की ताजे अकाउंट विंगड आणि विकर्म केलेले ताजे विंगड आणि अकर्म केलेले विंगड सो अकर्म म्हणून आम्ही पळयलें असं कसं लायक काम केला की ताका वयर आमकां फल मेळटा लायक फल मेळटा आणि वायट काम केला की वायट फल मेळटा तसलें दॅट इज कॉल्ड एज कर्म तसले विकर्म म्हळ्यार कसं म्हळ्यार निषिद्ध आमगेले शास्त्रांत कसं करू नज म्हणून सांगला की ताका या ताका सांगताची विकर्म नो एस्पेशली सांगित 4 रेग्युलेटरी प्रिंसिपल नो इंटॉक्सिकेशन नो मीट इटिंग नो इलिसिट सेक्स अँड गॅम्बलिंग this is also one of the restriction in the shastra so आम्ही एक केले निषिद्ध कर्म केले म्हणून जाल्यार इट्स कॉल्ड एज विकर्म तशीच आणि केलो जण विंगड वाईट काम करतात that is all comes under the विकर्म बट अकर्म म्हळ्यार हे भौतिक बंधना दुखून कोण मनुष्य भायर येवका जन्म मृत्यू दुखून भायर येवका म्हणून ताका मन आणता आयल्यार आणि ताजे वयर काम कोण करता आणि हे कर्म आणि विकर्म आणि अकर्माचे व्यत्यास कोण घेवन तो अकर्माचे कामांतूची प्रक्रिये नातिले हे ताका प्रतिक्रिया नातिले एक काम करता की ताका म्हणटाची अकर्म म्हणून इन शॉर्ट सांगचे म्हणून जाल्यार कसं ने भगवंता कितें आम्ही काम करता की ताका सांगताची अकर्म म्हणून सो भगवंत हांगा 3 नमुन्याचे उदाहरण दिवन कर्माचे विषय सांगतात त्या निमित्त भगवंत सांगता असं तुम्ही अकर्म चड करता तुमगेले अकाउंटांत चड जावन घेवन अकर्म ऍड जावका कित्याक म्हळ्यार आम्ही कर्म केल्यार आमकां भौतिकांतूची जगत्यांत मेळटा एक स्वर्ग मेळटा लायक काम केलें म्हणून जाल्यार वायट काम केल्लें निषिद्ध काम केलें म्हणून जाल्यार आमी ताची भोगता जाताची तेची अकर्म केलें म्हणून जाल्यार आमगेले जन्म मृत्यू दुखून भायर येवन घेवन आमगेले तेची दिव्य ज्ञान मेळून घेवन आमी भगवंताले दिव्य क्षेत्र म्हळ्यार हांगा गोलोकाकी आणि वैकुंठाकी वच्चाक जाता सेकंड सेक्शन भगवंतान सांगिल्लें आसा सो नेक्स्ट सेक्शन येता विंगड नमुन्याचे
सॅक्रिफायस भगवंत हांगा सांगता आसा. खंयचे सॅक्रिफायस सांगता आसा म्हळ्यार हे सॅक्रिफायस आमी फुडल्या अध्यायांत पळयलें आसा 3.9 अंत जननी माताजीन काल क्लास घेतलेला ಅಂತ सांगितलं असतं. यज्ञार्थवा कर्मणो नत्र लोकोयम कर्म बंधना तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संघ समाचार म्हणून सांगितलं असतं. आम्ही कसं काम करता की कर्म करता की त्या विष्णू किती त्याग केलेलं म्हणून करी नाही जाल्यार हे कर्म तुका हे बंधनांतू तुका सृष्टी तुका हे बंधनांतू सिरकून दवरता म्हणून 3.9 अंत सांगितलं तेची भगवंतानं तेच हे सांगून विंगड नमुन्याचे यज्ञाचे विषय म्हणजे सॅक्रिफायसल विषय भगवंतानं 25 to 33 ते वय करेक्ट 33 ते ह्या विषय दावन भगवंतान सांगितलं ताचे पुढे हे पूर्ण विंगड नमुन्याचे यज्ञाचे विषय सांगचे पुढे भगवंत तागेले अभिप्राय सांगून सोडता. कसं म्हळ्यार ब्रह्मार्पणम ब्रह्महवी ब्रह्माग्नो ब्रह्मणावतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधीना म्हणून सांगतात. कसं म्हळ्यार कृष्ण प्रज्ञांतू संपूर्ण मग्न झालेला मनुष्य निश्चय दावन घेऊन भगवत धाम येता म्हणून भगवंत हांगा एश्युरन्स दिता. कसं जालें म्हळ्यार तांगेले आध्यात्मिक कार्य संपूर्ण दावन घेऊन भगवंताक इतले अर्पण दावन आसता. तागेले आध्यात्मिक कार्याची आहुती परात्पर दावन आसता आणि यज्ञ म्हळ्यार डेफिनेटली गोतच प्रत्येकाक आहुती घालचे ते तागेले कार्य कसं आसपळे भगवंताक कितें आसता तन्निमित्त ते आहुती परात्पर दावन आसता आणि अर्पण वर तागेले आध्यात्मिक स्वभाव दावन आसता म्हणून भगवंत 24 श्लोका सांगतात. ब्रह्मार्पणम ब्रह्महवी ब्रह्माग्नो ब्रह्मणावतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधीना म्हणून सांगतात. तागेले डिसिजन ऑलरेडी सांगून जातला. त्यानंतर भगवंत almost 12 type of sacrifice विवरण दिता. 12 type sacrifice तांतू फर्स्ट कसं म्हळ्यार कितकी मस्त जन योगी तांगेले विंगड आशे कितेरी विंगड देवी देवताक यज्ञ करताची सॅक्रिफायस करताची ते आराधन करताची ते एक टाइपाचे यज्ञ म्हणून सांगताचे. सॅक्रिफायस म्हळ्यार यज्ञ इंग्लिशान सॅक्रिफायस म्हणताचे. सो सेकंड यज्ञ कसं म्हणून भगवान सांगता असं कोण परब्रह्मारी आराधन करता की तो यज्ञारी आहुती अग्निरी परब्रह्माक आराधन करता म्हणून सांगतात. तेची तिन्हीची कसं सांगता असं म्हळ्यार कोण ब्रह्मचारी असं की ते श्रवण प्रक्रियांतू देवाले खत ऐकून घेऊन ताजे वेरी ते ऐकूचे ते हे ताणे सॅक्रिफायस म्हळ्यार यज्ञ आहुती म्हणून करता म्हणून सांगतात कृष्ण. हे थर्ड टाइप ऑफ यज्ञ भगवंतान सांगचे. आणि फोर्थ टाइप कोण गृहस्थ जालेले की तांणी इंद्रिय आणि मन तांगेले संयमांत दवरून घेवन संयमांत दवरून घेवन तेची अग्नींत आहुती केलेले म्हणून कोण घेवन तांणी यज्ञ म्हणून हे करताची म्हणून भगवान सांगतात चारीचे. फिफ्थ कसं सांगतास म्हळ्यार मन आणि इंद्रिय नियंत्रणार दवरून घेवन आत्मसाक्षात्कार करत आशिल्ले पळयत आशिल्ले योगी तांणी तांगेल वरे एक नमुन्याचे एक टाइपाचे सॅक्रिफायस म्हळ्यार यज्ञ म्हणून भगवान सांगता. आणि कसं म्हळ्यार सिक्स्थ प्राणवायू आणि इंद्रिय कंट्रोल कोण घेवन तेमे एक अग्नीक अर्पण करचे म्हणून लेखून घेवन तांणी यज्ञ करता की तेमे एक टाइपाचे यज्ञ म्हणून भगवान सांगता. आणि 28th श्लोकान सांगता स्ट्रिक्ट वावस म्हळ्यार व्रत आणि आचरण करून घेवन विंगड स्ट्रिक्ट वावस दवरून घेवन आमी जेवण करनाची तान्नी पियन आमी खायनाची तशी व्रत दवरून घेवन करचे वरे ते एक यज्ञ म्हणून भगवान सांगता. आणि केलो जण ज्ञान यज्ञांतू तांणी सत्व आहुती घालून घेवन ज्ञानोदय घेवच्या पळयताची ते एक 8th यज्ञ म्हणून 8th टाइप. आणि केलो जण तपस्या करताची
आणि ಕೆಲವು जण अष्टांग योगा निमित्त आणि ಕೆಲವು जण वेदाभ्यास कोण घेऊन ज्ञान यज्ञ करच्याक पळयताची. दिस ऑल ऑल्सो सॅक्रिफाईस म्हणून कृष्ण सांगता. आणि लास्ट जावन घेऊन 11th and 12th अंतू कुंभक आणि रेचकाच विषय भगवंत सांगतास. रेचका विषय म्हळ्यार हांगा तेवूय एक टायपाचे सॅक्रिफाईस म्हणून 11th and 12th सॅक्रिफायस विषय सांगता कृष्ण. हांगा कसं म्हळ्यार रेचका म्हळ्यार कोण भितर घेवचे आशिल्ले श्वास भायचे सोडचे आशिल्ले श्वासाक अर्पण करताची आणि भायर सोडचे आशिल्ले श्वासाक वायूक भितर घेवचे आशिल्ले वायूक अर्पण करून घेवन ते यज्ञ म्हणून कोण लेखता की दॅट इज ऑल्सो ए सॅक्रिफायस म्हणून कृष्ण सांगता. आणि एक लास्ट वन 12th वन कृष्ण सांगता असं कुंभकाचे. कुंभक म्हळ्यार भितर वारे घेवचे ना भायर वारे सोडना तशी आय मीन योग स्थितीत प्राणवायू राबून घेवन तेंची हावती म्हणून लेखून करचे आशिल्ले त्यावेळी एक नमुन्याचे सॅक्रिफायस म्हळ्यार यज्ञ म्हणून सांगता. या यज्ञ पुरा केलनारे कसं जात म्हळ्यार भगवान सांगता असं पाप दावन पाप कळून घेवन निर्मल जाताची. निर्मल दावन घेवन अमृतत्व स्लोली येत तांकां. तानिमित्त हे पुरा यज्ञ वेदांत सांगिल्लें आसा. हे पुरा यज्ञ आमी विंगड आमी कसले करताचे भगवंतान सांगिल्लें म्हणजे फस्टाचे एक करेच पुरो तागेले प्रितीचे. मात्र हे कसले येता म्हळ्यार ब्रह्मार्पणम ब्रह्म होई ब्रह्माग्नो ब्रह्मणावत म्हण सांगिल्लें. तागेले कृष्ण प्रज्ञान तू संपूर्ण जावन घेवन आमी तागेले मग्न जाल्यार मनीस निश्चय जावन घेवन तागेले धाम येत म्हण जाल्यार हे इतलो म्हणे बार टायपाचे यज्ञ कसले करता म्हण सांगल्यार भगवान सांगता विंगड कर्मा दुखून आमी कर्माचे फलाचे आमी फुडले जन्मांत आणि आमगेली इच्छा इन्क्विजिटनेस असता ताजे प्रकार आमी हे विंगड यज्ञ वेदांत सांगिल्लें एक्सेप्ट करताची. बट एट लास्ट इट विल लीड्स अस टू द दिव्य ज्ञान. दिव्य ज्ञान कसं म्हळ्यार तन्निमित्त कृष्ण सांगता असं श्रेयान द्रव्यमया यज्ञात ज्ञान यज्ञ परंतप सर्वं कर्म किलम पात ज्ञानी परिसमाप्तते म्हणत सांगतात. कसं सांगतात म्हळ्यार द्रव्य यज्ञ म्हळ्यार भौतिक इच्छेन आमी करचे आशिल्ले यज्ञ ताजे पशी ज्ञान यज्ञ महत्व. त्या ज्ञान यज्ञा निमित्त आमकां नियत कर्म करून घेवन आमकां दिव्य ज्ञान मेळटा. या दिव्य ज्ञाना निमित्त परिसमाप्त जाता. परिसमाप्त जाल्या नंतर आमकां भगवंताल भक्ती करूंक डिवोशनल सर्व्हिस करूंक साध्य जाता म्हणून सांगता भगवंतांक. सो या दिव्य ज्ञान आमी घेतले म्हणून जाल्यार कशें घेवेत म्हणून भगवंत 34 श्लोकांत सांगता. दिव्य ज्ञान आमकां सांगिल्ले प्रकार इजिली मेळचे ना. इन्क्विजिटनेस आसता आणि इट्स व्हेरी डिफिकल्ट टू गेट. सो 34 श्लोकांत भगवंत सांगता असं तद्विद्य प्रणिपातेन प्रणिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिना तत्वदर्शिना. भगवंत सांगता या ज्ञान दिव्य ज्ञान साधारण जावन मनशाक मेळना. तर कोण गुरुले वचून घेवन तागेले शरण घेताची तागेले वचून घेवन ताका नम्र जावन घेवन ताका सेव करताची आणि तागेले वचून सेव केल्या नंतर ताका लेगीत प्रश्न निमगून घेवन तागेले दुखून ज्ञान घेतल्यार मात्र हे दिव्य ज्ञान मेळचे साध्य आसा म्हणून सांगपाचे. तेंचे म्हाका आत्मसाक्षात्कार मेळच्याक गुरुल एक वरे एक क्वालिफिकेशन सांगिल्लें आसा. कित्याक म्हळ्यार गुरूक वरे हे देवोत्तम परम पुरुष कोण म्हणून घेवन तांकां गोत आसता आनी तांणी पळोवन आसता. आनीक हे तांणी भगवंत देव कृष्णूची सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड म्हणून घेवन तांकां ताजे अनुभव आसता. हेची प्रभुपादान उदाहरण तू आमकां सांगून दिल्लें आसता तांगे लिलांत. एक पेटी कसं जाता म्हळ्यार प्रभुपादाक हुशार ना जाता अमेरिकांत हुशार ना जाल्यार तेन्ना तांणी चडाव जावन घेवन इंग्लीश वखद एलोपॅथीक घेनाची तांणी. तेन्ना तांकां त्या हुशार नासले तांणी कसं करताचे म्हळ्यार हांव इंडिया वचून घेवन नॅचुरोपॅथी जावं आयुर्वेदीक वखद घेता म्हणून सांगून तांगेले शिश्या सांगता.
सांगून घेऊन श्रीराम प्रभुपाद वच्चा तयार करतात त्यांना तांगेल शिष्य पुरा त्यांना नवे नवेच जॉईन झालेले त्यांनी आणि तांगेल गुरुले मार्गदर्शनारी चलता आशिली त्यांना ज्ञान कृष्ण कोण आत्म म्हळ्यार कोण म्हणून ಸ್ವಲ್ಪ ज्ञान येईल मात्र तांकां गुरुल महत्व ಗೊತ್ತಿशिले त्यांना त्यांनी सांगताची तू आता वता मस्त टाइम नंतर येत तू आणि पास तेदो वरती आमकां कोणी गुरु असनाची आमके कोणी गुरु पेट्टे आणि तो आम्ही कोणी गुरु सोदून घेवेत म्हणताना प्रभुपाद सांगता इट इज ओनली टू क्वालिफिकेशन यू शुड बी नोईंग हू इज द एब्सोल्यूट ट्रुथ he has seen the absolute truth आणि second thing he should convey the as it is म्हळ्यार यथारूप जाऊन कृष्णानं सांगेल कसं ज्ञान की तशी जाल्यार मात्र तुम्ही हे कृष्णाक गुरु म्हणून स्वीकार करीत म्हणून सांगता त्या निमित्त आमचे अर्थ करीत भगवंताले ज्ञान प्राप्ती जावका म्हणाले आमगे गुरुक शरण जावका बट गुरुक वरे एक क्वालिफिकेशन असतं गुरुल क्वालिफिकेशन कसं म्हणाले कृष्णाले तत्वतः म्हळ्यार कृष्णाले दिव्य स्वरूपाचे ज्ञान असता त्या निमित्त आमकां सत्य आणि तांणी तांकां गुप्त असता त्या मात्र आशिल्ल्यांक मात्र आम्ही गुरु म्हणून स्वीकार करीत म्हणून आम्ही सांगे अर्थ करून घेवेत हे साक्षात्कार पडे मेळ्ळनंतर दिव्य ज्ञान मेळ्ळनंतर तुका आणि ह्या लोकाचे मोहान तू सिरकून पडना म्हणून कृष्ण सांगून घेऊन हे कित्याक म्हळ्यार हे एक व्हेरी इम्पॉर्टंट 35th श्लोक कित्याक म्हळ्यार हे आत्मसाक्षात्कार मेळ्ळनंतर आम्ही हे पुरा भौतिक लोकाचे मोहान तू आम्ही सिरकून पडनाचे कित्याक म्हळ्यार प्रत्येक जीवाक आम्ही प्रभू भगवंताले अंश म्हणून घेऊन आम्ही अर्थ करून घेवेत त्या निमित्त भगवंत सांगता असं कसं म्हळ्यार आम्ही गुरुला वचून घेऊन हे ज्ञान घेवका गुरुला वचून ज्ञान घेतल्यावर मात्र आमकां दिव्य ज्ञानाचे आमकां अर्थ जाता त्या निमित्त कृष्ण सांगता असं हे दिव्य ज्ञान कोण एब्झॉर्ब जावन इंद्रिय निग्रह करतकी आणि श्रद्धावंताक ते शीघ्र जावन परम आध्यात्मिक शांती मेळचे साध्य आसा श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सम्यतेंद्रिय ज्ञानम लब्धा पराम शांती अचिरेणादि गच्छति म्हणून सांगतात त्या निमित्त कोण हे भगवंताले आध्यात्मिक स्वरूप पळोवच्याक तागेले सेव करच्याक इष्ट आस की ते दिव्य ज्ञान एक प्लॅटफॉर्मशी कशी म्हण सांगल्यार दिव्य ज्ञान म्हळ्यार एक घराचे एक आम्ही घर बांधिताना तळपाय म्हळ्यार आम्ही कसं फाउंडेशन घालताचे हे फाउंडेशन टाइप फाउंडेशन आस म्हणून जाल्यार मात्र सगळे घर राबता मांचाचे एक 4 पाय आस म्हणून जाल्यार मांच राबता नाही जाल्यार खंयचे एक पाय ना म्हणून जाल्यार मांच पडता न्हू तशीच ह्या दिव्य ज्ञान वरे आमकां भक्ती मार्गाक भक्ती करूक आमकां एक फाउंडेशन टाइपची आम्ही प्रत्येकल्यान अर्थ करून घेतलो म्हणून जाल्यार दिव्य ज्ञान आमकां भक्ती मार्गाक वचच्याक इजी जाता भक्ती करूक वरे भगवंताले आम्ही कसनकी काम करता असले भगवंताला प्रीती करताची म्हणून आमकां अर्थ जाता त्या निमित्त कृष्ण सांगता सांगा तस्मात् ज्ञान संभूतम रत्नम ज्ञानात्मना चिंतयनम संशयम योगम अतिष्ठोत्तिष्ठ भारत म्हळ्यार अज्ञान अंदुकून जालेले उद्भव जालेले संशय तुगेल हृदया भितर आसता त्या निमित्त ज्ञान म्हळ्यार तसले एक कोयती सोर्डान दुखून हे कट करी आणि त्या निमित्त तू युद्धाक मुखार सून घेऊन या म्हणून कृष्ण अर्जुना सांगता त्या निमित्त आम्ही अर्थ करून घेऊयात खंयचे ज्ञान आमकां मेळत की भगवंताले दुखून भगवंताले एक परंपरे दुखून गुरु परंपरे दुखून त्या ज्ञान आम्ही घेवपाक जाता त्या ज्ञान आमकां दिव्य ज्ञान मेळ्ळें म्हणून जाल्यार आमकां भक्ती मार्गांत भक्ती करूक आमकां बहुत मस्त सुलभ जाता न्हय म्हणून जाल्यार आम्ही अंत फुडले पळयले विंगडमने यज्ञ पळयले ताजे प्रकार आम्ही भौतिक लोकांतूची सिरकून असतात पार टायपाची यज्ञाचे सॅक्रिफायस आम्ही पळयले असतात सो वी हॅव टू गेट द दिव्य ट्रान्सडेंटल नॉलेज दिव्य ज्ञान आमकां मेळ्ळें म्हणून जाल्यार आमकां भक्ती करूक सुलभ जाता म्हणून हांगा 4 अध्यायांतू भगवंत अर्जुनाक सांगू पळयता आसा ओम तत्सत हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे
हरे राम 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 हरे हरे. सो आम्ही हे 4 विषयांगा भगवद्गीतेंतू अंतु पळयलस विभागांतू एक दिव्य ज्ञान म्हळ्यार कसले दिव्य ज्ञान म्हळ्यार कशी मेळुचे जाता दिव्य ज्ञानाचे महत्व कसले ते पळयलस. त्यानंतर कर्म म्हळ्यार कसले म्हणून पळयलस. कर्म अकर्म विकर्म 3 टायपाचे तांतू खंयचे महत्व म्हणून पळयलस. अकर्म म्हळ्यार महत्वपूर्ण आम्ही ते ताजे बॅलन्स आम्ही चड करता केदारनाथची आम्ही कशी बँक बॅलन्स चड करता की तशीची अकर्माचे बॅलन्स बरे चड करता. अंजी अंतू विंगड बॅलन्स असता. कर्माचे बॅलन्स विंगड अकर्माचे बॅलन्स विंगड विकर्माचे बॅलन्स विंगड. सो आमका भगवंताल धामा वचका म्हणून जाल्यार आमगेले अकर्म चड जावंक नासता. ते करता जाल्यार कसे करता म्हणून सांगितले एवम यो वेति तत्वतः. कृष्णान सांगितले कृष्णाले जन्म कर्म जन्म आय मीन इज अवतार आम्ही तत्वतः जाऊन घेऊन अर्थ कोण घेऊ का म्हणून सांगितलं असत. So that is the second part of the Bhagavad Gita, this chapter. And the third chapter, third section, अंत सांगता असं different type of sacrifices भगवंतान सांगितलं असं. त्या different sacrifices झाल्यानंतर conclusion कृष्ण करता असं तद्विद्धी प्रणिपातेन प्रणिप्रश्नेन सेवया म्हणून घेऊन भगवंतान सांगितलं असं. भगवंताले परंपरेंत आयल तसे गुरुले एक आम्ही शिष्य जावन घेऊन आम्ही स्वीकार करका. आम्ही तागेले वचून घेऊन तद्विद्धी प्रणिपातेन तागेले वचून घेऊन प्रश्न करका आणि सत्य कसं म्हणून घेऊन आम्ही अर्थ कोण घेवच्या पळोवका म्हणून घेऊन कृष्ण सांगता असता. निमित्त भगवंतान लास्ट सांगचे कंचे म्हळ्यार ते दिव्य ज्ञान घेतल्यानंतर त्या निमित्त अज्ञानांत आशिल्ले तुगेले उद्भव जालेले संदेह कान उडई म्हणून सांगतात. त्या निमित्त भगवंता कितेर मगे कितेर तू युद्ध करी म्हणून कृष्ण हांगा 42 श्लोकांत सांगून घेऊन हे अध्याय कंप्लीट करता. श्रील प्रभुपाद की जय. सामवेद भक्त वृंद की जय. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सांगितलं कंचे चूक असल्यार कसं नाही असल्यार म्हाका माफी करका म्हणून तुमगेल्या प्रत्येकलेल्या मागून. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा प्रभुजी. हरी बोल. तुम्ही भारी चंद करून दिव्य ज्ञानाविषयी आमकां पुरा एक्सप्लेन केलेलं असं. तुम्ही भगवद्गीता या दिव्य ज्ञान सूर्य अर्जुना दिलेलं नाही. 5000 वर्ष पुढले नाही, कोटी वर्ष पुढ तुला येईल असं. कशी श्रीकृष्णानं सूर्यदेवा दिल्या ते तुला विवासना दिल्या. विवासनान व्यवस्थित मनुक दिल्या. ताणे इच्छावकू रायाक दिल्या. म्हळ्यार पुरा तुम्ही आमकां भारी चंद करून एक्सप्लेन केलंय. तशीची दिव्य ज्ञान म्हळ्यार एक एटर्नल म्हळ्यार आमकां सांगितलं असं. ताजे नंतर तुम्ही भगवंताल विंगड जन्माविषयी आमकां सांगले. 3rd जन्म कृष्ण जावन आयलो म्हळ्यार. मागीर कर्म विकर्म कर्माविषयी भारी चंद करून तुम्ही एक्सप्लेन केले. मागीर सॅक्रिफायसीस 12 डिफरंट टाइप्स ऑफ यज्ञ ताजे विषयी लायक करून सांगले. मागीर फायनली तुम्ही कन्क्लूड केले दिव्य ज्ञान इज अ फाउंडेशन ऑफ भक्ती मार्ग म्हळ्यार लायक करून सांगेलस प्रभुजी तुम्ही. हरे बोल. हरे कृष्णा. कोणाके कसले प्रश्न असला निमगू येतं. मथुरा माताजी तुमका प्रश्न दिसता. तुम्ही उलयत माताजी अनम्यूट करून. ओके हरे कृष्णा प्रभू. भारी लायक तुम्ही सांगले जाल्यार एक हांवें भागवत वाचून म्हाका विसरला. वृष्णी गर्भा अवतारा विशय भागवतांतू आसव माताजी. हरे कृष्ण माताजी. अस माताजी 10th कंठ अंत मागेल्या उडगास आशिल्ले प्रकार अस कृष्णान इफ आय एम नॉट मिस्टेकन हांगा देवकीक आणि वसुदेवाक सांगचे आसताणे तुमगेले फुडले खंयचे तुमगेले जन्म म्हणून प्रश्न सांगला जाल्यार वृष्णी गर्भाचे एक एक्सप्लेनेशन ना म्हण लागता. म्हळ्यार पूत म्हणून सांगता ताजे वयर एक्सप्लेनेशन चडना. प्रश्नी गर्भाल वयर एक्सप्लेनेशन ना माताजी. हांव प्रश्नी गर्भ म्हळ्यार प्रश्नी आनी सुतपाल पूत जावन प्रश्नी गर्भ आयला म्हणून सांगिल म्हणून तितलेची ताजे वयर तितलेची माताजी. ते कसले अवताराचे कसले लीला ते कसले ना
ना No, ना माताजी त्यांना त्या Right. थर्ड इन्फॉर्मेशन मे बी इन द स्वर्गलोक ओके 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 ते म्हाका विसरला खंयचे लाईक बूक भागवतम कारांतल्यार ना माताजी वाची तांबड भागवतम लेखले ओनली 18 आमगे इतलेच आसचे थोडेच मात्र आमका इट्स ओनली फ्यू श्लोकास बट इट्स 1 लाख श्लोक इन इट इज इन स्वर्गलोक ओके तशी ओके वयर गेल्यार तशी मे बी दे हॅव इन्फॉर्मेशन ओके ओके थँक्यू म्हळ्यार खंयचे बूक कारांतला वाजिया म्हणटा कितें निमगिल्ले हांवें तितले ओके ना माताजी आय डोंट हॅव Okay. म्हाका बरें इन्क्विजिट आसता जेर आयकुचें का म्हणून बट म्हाका मेळ्ळी येद बरें एक गोत असं सत्ययुगांत तांणी ह्या कल्पांत न्ही खंयच्या कल्पांत म्हणून बरें म्हाका आयडिया आतां उडगासना बट दे प्रश्नी गर्भा वॉज टू बर्थ इन आय मीन अवतार येयले सत्य युगांत म्हणून खंयच्या कल्पांत म्हणून म्हाका तें गोत ना माताजी आनी तें गोत आसा आनी त्रेतायुगांत कश्यपानी दितेल पूत जावन उपेंद्र जावन वामन अवतार विषय येता वामन अवतार माताजी त्या माताजी प्रश्नी गर्भाचे असले विषय ना माताजी म्हाका आयडिया ना ओके सॉरी ओके माताजी थँक्यू हरे कृष्ण दंडवत प्रणाम हरे कृष्ण आणि कोणाके कसले प्रश्न आस की तुम्ही निमगू येत अनम्यूट करनो कोणाके कसले प्रश्न ना असे दिसतात प्रभुजी आम्ही मुखार सुयत्वा हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण हंगा एक मिनिट मुरलीधर चरण प्रभुजीन घाललेलं असं ताजे रेफरन्स घाललेलं आस माताजी मधुरा माताजी तुम्ही पळयता श्रीमद भागवतमाच्या 10.3.32 तू म्हण घाला ओके थँक्यू ओके हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण प्रभुजी तशीची आता नी वर्च्युअल चुडी पूजा जाता असं तुम्ही पुरा गोत असं आणि कोणाके होस्ट करू असल्यारी तुम्ही रजिस्टर करेत आणि भगवद्गीता पारायण जाता असं एकादशी डे आणि डेली रिसायटल्स असं तुम कोणाकाय इंटरेस्ट असल्यारी तुम्ही म्हाका नाव दिवेत जो विद्यापय माताजी क रेवती प्रिया माताजी का तुम्ही तुमगेल्या नाव दिवेत सप्टेंबर 3 एकादशीच्या स्लॉट्स अनेक अवेलेबल अस म्हणले तावा नाजाल्यार तुम्ही दिवेत विल मेक सम एडजस्टमेंट्स आणि परा आयतारा माधव चरण प्रभुजी हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी क्लास घेत असं चॅप्टर 5 पुरा जणांना अटेंड करका म्हणावं विनंती करता कोणाके कसले प्रश्न ना कसले अनाउन्समेंट ना जाल्यारी हांव नरसिंह प्रणाम सांगून आम्ही सेशन एंड करीत की म्हणून नरसिंह प्रणाम जय श्री नरसिंहा जय नरसिंहा जय जय नरसिंह देव प्रल्हादेश जय पद्म मुख पद्म भृंग उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलतं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिनि हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कानकालये इतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बाहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहदिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नाकाम् अद्भुत शृङ्गाम् दलित हिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे
जय जगदीश हरे, जय नरसिंहदेव, जय नरसिंहदेव, जय नरसिंहदेव, जय नरसिंहदेव, जय प्रहलाद महाराज, प्रहलाद महाराज, प्रहलाद महाराज, जय प्रहलाद महाराज। निताय गौर हरि बोल, हरि बोल, हरि बोल, निताय गौर हरि बोल। जय जय प्रभुपाद, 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 जय जय प्रभुपाद। जय जय गुरुदेव, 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 जय जय गुरुदेव। भक्ति विघ्न विनाशक नरसिंहदेव भगवान की जय। भक्त शिरोमणी प्रल्हाद महाराज की जय। हरे कृष्णा। तुम सगळ्यांक अटेंड केलेल्याक मी सेशन एंड करेता। ज्ञानातिमिरान्धस्य